अय मम्मी। क्या हुआ Jyoti ji? I love you okay. बताओ तो जरा सही भाई, मारे रह गेलै रे, कैसे एकर आर्मी में नौकरी हो गेलै? कहे के चाही are you okay, तऽ कहा I love you okay. माँ, पानी गरम कर देनी गे, लाव जरा गोड़ हाथ धोवा। लाबित हियो बेटा, गरम होइए गेलो हे। ई गरम पानी से कहे गोड़ धोए था भैया ई गर्मिया में? रोज 5 किलोमीटर दौड़ा ही जे गोड़वा थूम जा है गे, जरा गरम का पानिया से धो ले तो दरादियो काम जा है और गोड़वो फ्री हो जा है। अब हम आर्मी की तैयारी करे लगा लियो ने, इंटर के बाद फार्म उरम भरबे, तभी से तैयारी कर ले रहबे ताने ठीक रहता है। ले बाबू, धो ले गोड़वा। तूहू बड़ी मेहनत करई रे, खेत में भी काम करना है, स्कूल भी जाना है, लइकन के ट्यूशन भी पढ़ाना है और फिर शाम के दौड़े भी जहाँ ही। एकदम देहिया के पूरा मशीन बना लेली रे। मशीन ना माँ, इस शरीरवा के हम फौज ला तैयार करे थी। काहे ना हमरा के तो मेहनत करे पारो? हमरा फौजी में जाना है तो जाना है, इसीलिए आपसे हमर किताबें बंदूक हो, मेहनत हथियार हो। आर्मी में जाए ला कहे ला काहे था भैया? देखा कितना बॉर्डर पे लड़ाई होवा है, अखने कहने एगो भैवे है, कुछ हो जितो ता और कोई नौकरी ना है। पढ़ लिख के मास्टर भी तो बन सका है। मास्टर बने लाओ तो तू बनने गे, हमरा तो वर्दी से प्रेम हो, हम बनबो तो आर्मी। आर्मी के लाइफे कुछ अलग है, जियो तो शान से, मरो तो भी शान से। अगर देश के लिए सेवा करते करते शहीद भी हो जीवे ने तो शहादत में तोप के सलामी देवल जीते। देश के सेवा करना अच्छा बात है बेटा, लेकिन फारम भरेला, पढ़ाई लिखाई करेला, कॉपी किताब खरीदेला पैसा भी तो चाही, कहाँ से अइतौ? देखा बाबूजी, हम तोहरा से कुछ मांगे ना हियो। पैसा के भले कमी है, लेकिन हमरा अंदर हौसला और जज्बा के कमी ना है। हम पढ़ाई भी करबे और आर्मी की तैयारी भी करबे। फौज में जाना इतना आसान न है बेटा, बड़ी शारीरिक मेहनत करे पड़ता और अभी से दौड़मी धूपमी तो पार लगता। घर में एगो लगमान है ना हो, दौड़े वाला के कम से कम रोज 1 किलो दूध चाहिए। तू टेंशन काहे लेथी बाजी? हमरा दूध और घी के जरूरत ना है, हमरा मम्मी कहा से बनल रोटिए भुंजिया काफी है। आए भैया, तू आर्मी में चल जीवा तो हमार बढ़िया स्कूल में नाम लिखवा देवा ने? जूता, ड्रेस, नया बैग लेके जीवा पढ़े। हाँ मैया, तू टेंशन काहे लेथी? हमर खाली नौकरिया होवे देने, हम अपन पहले सैलरी से तोर प्राइवेट स्कूल में नाम लिखवा देबो और नया जूता, ड्रेस, बाइक खरीद देबो और एगो साइकिल भी खरीद देबो, ओकरे से जाल करिहा पढ़े। ये सरस्वती मैया, हमार भैया के जल्दी नौकरी लगा दी है। ठीक हो पगली, पढ़, हम जाए थे दौड़े। प्रणाम सर। खुश रहो। कहाँ घर है बाबू? मेरा नाम भैंसमारा कुमार हुआ सर, मेरा घर हुआ गौरा सोआ खाप। हमको भी क्लास ज्वाइनिंग करना है, कौन कौन टाइम में लेकर आता है सर? सीट खाली है? हमको भी जगह मिलेगा? हाँ जी, काहे नहीं मिलेगा जगह? तोरा दने से भी तो लइकन अइबे करता है। इन्हें सोहा खाप से आता है, गौरा हो गया, असनी हो गया, मोरा मर्दाना हो गया, औरा हो गया, रहीमचक हो गया, मौला नगर हो गया, घांटाडी हो गया, करमौनी हो गया, सब जगह से तो लइकन अइबे करता है। हमरा ठिया 24 घंटा सेवा उपलब्ध है, तोरा जखनी मन है जखनी आओ। ना, हमू शाम वाला बैचवा में आवेले सोच रहे हैं सर, काहे कि दिन भर हमको टाइम नहीं मिलता है। हम भी घर पे छोटा छोटा लड़कन के ट्यूशन पढ़ाते हैं और खेती बाड़ी भी करना पड़ता है। महीना फीस कितना लेते हैं सर? ये तो टाइमिंग पर न निर्भर करा है बाबू। अगर 4 घंटा के बैच ज्वाइन करेगा तो 300 रुपया लगेगा, 8 घंटा के बैच ज्वाइन करेगा तो 600 रुपया लगेगा। अब अगर दिन भर के लिए सीटवे रिजर्व करेगा तो 1200 के महीना लगेगा। अब तू बताओ, कौन सा बुक करेगा जो? इसमें सुविधा कुछ कुछ मिलेगा सर? सुविधा के लिए देखिए बाबू, पढ़ने के लिए शांति वातावरण है, बैठने के लिए अच्छा सीट है, पंखा है, एसी है, वाईफाई की सुविधा उपलब्ध है। आप लोग अपना यहाँ मोबाइल या लैपटॉप खोल करके पढ़ सकते हैं। पीने के लिए पानी है, बुक चाहिए तो वो भी उपलब्ध है, 24 घंटा बिजली है, और क्या चाहिए? तब तो ठीक है सर, रात वाला बैचवा दे दा हमरा, हिये रहेंगे रात भर, पढ़वे भी आराम से सुतवे भी। घरे बड़ी मच्छर लगा है सर और गर्मियों उतनी कर रहा है। चलो लाओ दूगो फोटो, आधार कार्ड, मोबाइल नंबर और 1 महीना के एडवांस फीस जमा कर दो। लीजिए सर, ये है आधार कार्ड और ये है दूगो फोटो, और महीना लगेगा ना सर तब फीस दे देंगे। वैसे नहीं होता है बाबू, सब बच्चा के लिए नियम एक समान है, एडवांस तो करना ही पड़ेगा। सर अभी हमरा जगह एडवांस देवे ले पैसा ना है सर, हमू छोटा छोटा लड़कन के पढ़वा हियो, महीना लागतो ने तो ला के तोहरा दे देबो। गरीब के मदद करा सर, नौकरी उकरी लाग जतो तो तोहर नामे न लेबो। अच्छा ठीक है, जाओ बैठो और सुनो, टाइम से आना है, टाइम से निकल जाना है, अगला लड़कन के भी सीट खाली रहना चाहिए। ठीक है सर, thank you. A hero कहाँ जाई थी इतना भोरे भोरे हफुआते? कोई ध्यान ना है, एकदम नजरिया मोड़ के जहाँ ही। अबे हट अभी सामने से, टाइम ना हो, जाए थी अभी ग्राउंड में दौड़े, आर्मी की तैयारी करे थी उन्हें। दौड़े जाई थी त का हम गिरा दो लंगिया मार के, बोले त काहे नहीं हमरा से? ई कोई टाइम में बात करे के, जो बाद में मिलिया, अभी हमरा लेट हुए था, जाए दे दौड़े। जाए ना, बड़का बिजी है तू, लगे थी कि जैसे कल ज्वाइन कर ले वहीं की। अरे हास मत यार, हम सीरियस ही हो, इतना मेहनत करे थे ताबरी एनडीए में न तो अग्निवीर में जरूर ज्वाइन कर जीवाए। का चंदन, अभी तू तैयारी करे थी से हमरा से बात न करल चाहे थी, और जिस दिन तू नौकरी ले लेबही उस दिन तो हमरा भुला जेबही। एक बात कहियो चांदनी, हम तोरा दिल से चाहियो, लेकिन ऊ का हो ने कि जब तक हम अपन पैर पर खड़ा ना हो ने तब तक ले प्यार के कोई मोल ना हो। तू भगवान से यही दुआ कर कि हम जितना जल्दी आर्मी में ज्वाइन कर जिया, फिर हम शान से तोर हाथ मांगे वो तोर मम्मी से। हम तो तोरे नाम के बेलपत्री चढ़ावा हियो भोले बाबा पर, अब देखा कहना जोड़ी बनावा हथी। अच्छा जो जो बेलपत्री चढ़ाओ भोले बाबा से, हमरो लोग कुछ मांग ली है कि जल्दी बार्दी चढ़ जाए हमर देह पर। देखी रे गोरका, आ गलो हीरोवा। अब तो देश के चिंता करे के कोई जरूरते ना हो, भैंसमारा जल्दिए आर्मी में ज्वाइन करे जाइत हो। ओहो देखे थी आज लड़केरों से जूता मांग के आवे था। काहे मने कोई जरूरी है कि दूसरे से मांग के आयत होता है, अपन ना खरीद सकले हैं। साला बोंगड़िया, एकरा कहाँ से औकात हो गेले इतना बढ़िया जूता खरीदे के रे, देखई कितना हैवी है। जाए ओने पढ़ावे मुखिया जी और सरपंच साहेब भी होम ट्यूशन ने त काइनो खानिए दान पुण्य कैलथुन होत। ई भैंस मारा ना सुधरते रे, रोजीना लेट से आवा है। चल चल देखी सर बुलावे तथुन, सब लाइन में लाग गेल थुने दौड़ेला। काजी भैंस मारा, तू रोज रोज लेट काहे आता है जी? ऐसे तैयारी करोगे तो आर्मी बनने का सपना सपने रह जाएगा बाबू। नहीं सर, थोड़ा बुखार नियन लग रहा था हमको, इसीलिए लेट से उठे। देखो बाबू, ये रोज रोज के बहाना ठीक नहीं है, इसीलिए हम बोले थे कि हमारे यहाँ हॉस्टल सुविधा उपलब्ध है, यहीं रह के जो है सो तैयारी कर लो, तो बोला कि नहीं सर, हम घर से जो है सो रोज रोज टाइम से आ जाएंगे। अब बताओ कि यहाँ पर जो है सो वार्म अप करके जो है सो रनिंग करने के लिए लेकिन तैयार है, तुम अभी आया है, कखनी वार्म अप करेगा, कखनी रनिंग करेगा? अच्छा ये बताओ कि ये जूतवा ऐसा काहेला पहन के आया है रे? का ढलैया में जाना है? ये जूता पहन के तोरा से रनिंग हो जाएगा? ई बाबूजी के जूता है सर, बाबूजी से पैसा मांगे के लिए जूता लेवे ला तो ही अपन वाला जूतवा दे देल थी। आज भर माफ कर दे सर, कल से लेट ना हो तो। ई तबियत खराब हो गई इसीलिए दवा खा के आवे थी वो। देखो बाबू, फिजिकल की तैयारी करना है तो सेहत पर भी ध्यान देना पड़ेगा, नहीं तो रोज तबीयत खराब होगा। दौड़ के बाद चना और गुड़ खाया करो, खाना दबा के खाया करो, ज़्यादातर रोटी खाना, चावल कम खाना, और कम से कम 1 किलो दूध रोज पीना, और हरा साग सब्जी खाया करो ताकि तुम्हारा शरीर फिट रहे। मास्टर वो है न रे, से 14 प्रकार के आइटम सुना के बेचारा कहाँ से खैतै? एकर हम न जाना ये घर की स्थिति, कहीं कैसे कैसे करके ट्यूशन पढ़ा के घर दुआर चलावा है। और रोजीना तो बेचारा कुचला रोटी खा के आवा है। भारत माता की जय। भारत माता की वंदे मातरम। वंदे मातरम। का हो डीएपी भैया, तू अभी पचाठी उचाठी ना कहना है हो? हम तो सोचली कि हम ही एगो पिछुआ है। ना हो, कहाँ कैलियो पचाठी? अभी तो बदलिए कैले चलत हलियो। देखी, आज आरी कुदारी करल हो जीतो तो, ना होते तो कल कादो घटवा देबे। फिर परसों लगेबो हमहू पहे रोपा। परसुन तू लगाए माता, कल हम पचाठी करे जाथियो, रोपवा देने हो और तू जरा रह के मोरिया कबार दिहा। फिर तू परसुन लगाए माता, हमनी बाले बच्चे रह के तोर मदद कर देबो। अदला बदली ना करमी त कैसे काम चलतो? ई घड़ी देखा ही मजूरा के कितना रेट बढ़ल है, कहाँ से इतना नगद पैसा लेबै? अरे तो हम हर साल बदलिए करके ने रोपवाई हो दीना भाई। हम इतना दिन पिछुअलिए कोची में पैचे करे के चक्कर में ने 8-10 घर हमहू मोरी कबार देलिए है और ओखनियो माई बेटी मिल के 10-12 घर रोपिए देलथी है। जाही ने पूछी ने, कहने बैठल होता थू तो कल रोपवा ली हैं। कहने केरो कह देलथू है का, हमरा तो कल फुर्सते ना हो, हम ट्रैक्टर से कल कादो घटवेबो। कादो घटवावे लानी हो त कल एनी ने मोरिया कबड़वा हो खेतवे पर ना आई तो ट्रैक्टरवा त घटवा लिहा। का तोहरा हर बैल लावे लानी हो? लेकिन कल हमर मोरिया कबाड़ दा रह गेलो कहल। जाइयो घरे, मलकिनिया से मिला हियो, धनमा रोपे लानी कह देहियो जाके। जाही न तो पूछी न रोपनिया से कोची कहा हो। अब कहते हैं तो कल हमहू रह जाइयो, आऊ का कबार दहियो मोरिया। लेकिन परसुन हमरो में कर दिहा बाबू, धोखा नहीं दिहा। ऐसा ही हमर पह रोपा पिछुआई था। हाथ तेरी के, ऐसे काहे बोला डीएपी भैया? तू परसुन लगावा ने, रह जीवे हमनी बाले बच्चे बिना कहले ता। मनो बदलिए चुकैले सही ने है हो, नहीं चुकेबे त हमनी तोरा मजदूरी कहाँ से देबो? अच्छा ठीक हो, जो हम कल भोरे आज वो मोरी कबारे, बाकी हम रोपनी के नहीं जानियो, जाके तू ही मिल लेही कल खाली हाउ कि नहीं। अरे बाबू, कुछ पैसा उसा हाव रे? कल पही रोपना हका, घर में साग सब्जी ना हाव। 30 गो रोपनी खोज देलू है और 5 गो कवारिया। कम से कम कवारिया के 50 रुपया पियाकी चाही नगद। कुछ हाव त देही ना। 30 गो रोपनी हथु गे? कल इतना मनी रोपनी लगैनी गे? 1 बीघा खेत बे हौ। 1 बीघा कैसे है रे? 2 बीघा कादो होल है। हाल ही न बिनेसर महतो से 1 बीघा लेल के बटाईवा। हमरा ही कहाँ पैसा हो गए मैवा? यही दूगो लैकन देल तू पैसा 400-500 आओ का, ओकरा में हमर बहाली निकलल, तू ही फार्म भरे लहो, 500 तो उधरे लग जीता। ता लइकवन से मांगती हन ना रे। ती घड़ी खेती गृहस्थी के टाइम हकाय, जे 1-2 घर नगद रोपा लिया उसे नून तेल में चाल गेला। अच्छा तू फिर हम भरन भैया हाय, हमरा पास 500-600 रुपया दे देवे मायवा के, धान रोपा जाल से रख ले हलिया। हाँ जा, ये फरामा तो भारिये देवे हम, और तोरा पढ़े में मन ना लगाओ, खाली धान रोपे जा। हाँ। कहाँ पढ़े जाए कहाँ है भैया? नाम लिखावे कहाँ है, उसे लिखावा ही खाली कहाँ ट्यूशनी पढ़े जा। अच्छा टेंशन ना ले मुनी, खाली हमार नौकरिया होवे दे, तोर सब ख्वाहिश पूरा कर देबो। जो जाके खाना उना बनाओ। हेलो, कहाँ है भैया? घरे आवा न जल्दी, पापा के तबीयत खराब होल हो बड़ी कास के। कौची हो लगे? हम जाए थे पढ़ावे, ज्यादा दिक्कत है? कस के है ना, अलथुन धर निकाल के और उलाट गेलथुन और कुछ बोलतो न हथुन, आवा न जल्दी। आगे मैया, कौची हो लगे बापा? आगे गोड़ा चापे कहीं न मैवा के गे, आवा ही डॉक्टरवा के ले ले। बाजी, ए बाजी, कौची होलो बाजी? कुछ बोला न बाजी। अरे कौची हुआ जी, हटिए हटिए तो। हाँ महाराज, तने जर कौन दिमाग काम करो जी। अगर ना कुछ बोला तुम तो यहाँ दबाना चाहिए छतिया पर, इनकर हार्ट की बीमारी हो। हाय बप्पा, हम का जाने गेली डॉक्टर साहेब, ऐसन पहली बार होलो है, पहले ऐसे कभी ना होलो हाल। अब का होते डॉक्टर साहेब? बाजी, ए बाजी, कुछ बोली न हो। अभियो न बोले थी डॉक्टर साहेब, देखा न कुछ ही होला है। अच्छा चुप रहिए, टेंशन नहीं लीजिए। अब इनका देखिए हार्ट रेट चालू हो गया है, हम दवाई सुई कर देते हैं, ठीक हो जाएगा। देखिए दवा सुई दे दिए हैं, एक आध घंटा में होश में आ जाएगा। लेकिन आप लोग ध्यान दीजिएगा कि हार्ट का बीमारी बहुत खराब होता है, इंसान को दो ही बार मौका देता है, तीसरा में जान नहीं लेता है। अभी कम से कम ही 6 महीना बेड रेस्ट रहेंगे और 6 महीना दवाई भी चलेगा। और आप लोग कोशिश कीजिएगा कि इनको दिमागी टेंशन ना दें। ठीक हो डॉक्टर साहेब, आप तो ध्यान रखी नहीं पड़ता है। तब पैसा वैसा देवा जी कि उधारे रहतो? अच्छा जान डॉक्टर साहेब, अभी पैसा ना है, सब खेती बाड़ी में लाग गेले है। हमरो लाइकन के ट्यूशन में महीना लाग गेले है, 2-4 दिन में मांग के तोहरा हम दे देबो। कैसे होतौ रे बाबू, एने 6 महीना दवाई चलावे ला बोल काथुन है, घर में एको रुपया ना हाव। जे एगो ट्यूशन पढ़ावही जे पैसवे न दे हथुन जल्दी ना होवा तो केनहू दूसर काम देखना। ठीक हो माँ, जा हियो, कल से कन्हू देखा हियो दूसर काम। का रे भैंस मारा, आजकल नजर ना आवे थी, कहाँ रहा आई? दौड़े भी ना आवे थी एकेडमी में। अरे हाँ यार, दौड़े तो सही में न जाई थी, अब घरे ना हियो ने, हम चाह रहे दूसरा जगह काम करे। बाबूजी के तबीयत खराब हो गल ने, बड़ी सीरियस हो गल हो। डॉक्टर साहब के हाल तो कि 6 महीना लगातार दवा चलावे पड़ेगा, और घर में पैसा कौड़ी ना आलो तो का करियो, मजबूरी में चल लियो ट्यूशन छोड़ करके होटल में काम करे थी हो। बोलने कौची कहानी? ऐसन बात हो चंदन, हमनी के पता ना हलो यार। कही थियो ने कि आर्मी वाला रिजल्ट चल अलो, चेक कैनी रे, हमनी के तो हो गलो। रिजल्ट दे दिल के रे, हम चेक न कैलिए, तो हनी साहब को होलो रिजल्ट रे। अरे हाँ रे, बोध गया फिजिकल एकेडमी में बहुत मनी लाइकन के रिजल्ट होलो है। तू अपन चेक करके देखी ने, अगर होलो ने तो आके तू ज्वाइन कर ले, तोरो फिजिकल बन जीता। अच्छा जा हियो, पहले देखा रिजल्ट बाकी का हुआ कि ना हुआ से, ओकर बाद सोचबो। अरे चंदन, रात में तुम इधर? रुको रुको। प्रणाम सर। खुश रहो। का हुआ चंदन, रात में इधर दौड़ल जा रहा है तुम? ना कुछ सर, का आर्मी वाला फिजिकल डेट निकाल दिया है ने, तो ही दिनवा में टाइम ना मिलता है तो रातिये में दौड़ लेल करते हैं। दिन में टाइम नहीं मिलता है, काची करता है से टाइम नहीं मिलता है जी। और तू लाइब्रेरी भी आवेला छोड़ दिया है, का दिक्कत हुआ? ऐसा बात है जी, तब तो बहुत दिक्कत हो गया तुम्हारे साथ में। अच्छा कोशिश करो कि रिजल्ट हो गया तो फिजिकल भी हो जाए ताकि तुमको जॉब लग जाए। आप कहाँ जा रहे थे सर इधर रातिया में? आए हैं यहीं जी, राफियागंज में रुकेंगे, चल जाएंगे सवेरे। यहीं काम करता है तुम? हाँ सर, यहीं रहते हैं जलपान स्वीट्स में। चलिए ना, नाश्ता उस्ता करके जाइएगा। ना ना ठीक है, कोई दिक्कत ना है, तुम तैयारी करो, हम जाते हैं। आए भैया, ऐसे तू ड्यूटी चलल जाता हा त हमरा ट्यूशन कौन पढ़ेते भैया? अरे पागली, तू टेंशन काहे लेंगे? तोरा प्राइवेट स्कूल में नाम लिखा देबो, जल कर यहाँ में पढ़े। नया ड्रेस, टाई, बेल्ट, जूता, बैग लेकर के। और रोबा ही काहे ला? आइबे ना फिर रक्षा बंधनवा में, चुप रहा। ठीक हो भैया, अपन ख्याल रखिया, फोन करल करिया जरूर। खुश रह बेटा, जाइत ह त जरा बढ़िया से रहिया। अब हमनी के आगे पीछे देखे वाला कौन हा? एगो तोर छोट बहिन हो तो ओकर पढ़ाई लिखाई, शादी ब्याह के सब जिम्मेवारी तोरे हाव। अब हमनी कौची करवाओ? हमनी के तो बुढ़ापा आ गेला। तोहनी ऐसे काहे करे माँ? बेटा पहली बार ड्यूटी करे जाए तो बॉर्डर पर, तो तोहनी के खुशी खुशी विदा करना चाहिए, तो तोहानी कूड़ा कल पाही। तोहनी ऐसे करबी तो हम हुआ ड्यूटी कैसे कर पाएबा? लागतै ना बेटा, आज तक तू कहियो घर से बाहर ना निकलना हाल और आज इतना दूर चलल जाए था त कैसन बीततै हमरा पर? तोरहानी हमर चिंता मत कर, माय बाप के आशीर्वाद, हमर बहन के हाथ में बांधल ई सुरक्षा कवच हमार रक्षा करता। तोहानी खाली अच्छा से रहिया। खुश रह बेटा, आज तोरा पर हमनी के गर्व है। एक सैनिक के लिए सबसे पहले देश सेवा, तब परिवार सेवा। तू हमनी के चिंता मत करिहा, बॉर्डर पर डट के रहिया और दुश्मन के कभी पीठ मत दिखाइहा। हमर देश सुरक्षित रहते तो हमनियो सुरक्षित रहबे। अरे, देश सेवा करे के सबके सौभाग्य प्राप्त हुआ हो डीएपी चा। तोहनी कितना खुश नसीब माए बाप हई कि तोर बेटा के आर्मी में नौकरी हो गला और जाए तो बॉर्डर पर देश सेवा करे खातिर। ई तो सब गांव समाज के लिए गर्व के बात है न हो। चल चल चंदन, लेट हुए था, फिर ट्रेनवा छूट जीता। ठीक हो पापा, हम जाए थी, आओ जाके फोन करबो, अपन ख्याल रखिया। अरे बेटा, रुक रुक रुक, हम तो भुला ही गेलियै। ए मैया, जरा जाही तो गे कोठिया पर, दही या गुड़ होता, जरा ले आओ तो बाबू के खिला दहियै। का माँ, तू दही के चक्कर में लेट कर दे मही? तानी गो से दहिए खाते खाते सियाना हो गेलिए आओ। नहीं नहीं, ठीके कहत हो, पी ले बाबू। यात्रा पर आदमी कहीं जा है तो दही पीना शुभ मानल जा है। तुहानी दही मठा के चक्कर में एक ट्रेनवो छुड़वा दहा। अभी गया स्टेशन जाए में 1 घंटा लगते, कहीं जाम उम पकड़ा गले न बीचवा में तो एक ट्रेनवो छूट जीते। ले बेटा, पी ले। चंदन, ए चंदन, ए रुक चंदन। ई भैंस मारा सुनबो करे है। चंदन, ए चंदन, ए रुक चंदन। ए विकास, रुक, रुकी तो। अबरी ई पगली काला दौगलावे थे चंदन? चंदन, कहाँ जाई थी चंदन? हमरा छोड़ के भागल जाइत हही? हमहूँ चलबो साथे। तू चिंता मत कर चांदनी, अभी हम ट्रेनिंग में जाए थी और 2-3 महीना बाद फिर हम अबो घरे तो तोरा ले चलबो। आई चंदन, तू ही ना कहा हलही कि हमर नौकरी लग जितो ना तो हम तोर मम्मी से तोर हाथ मंगवाओ। आज नौकरी लग गेलो तो चुपे चुपे चलल जाइत हही, हमरा कहबो न करलही। त लेके चल जाई न रे, वैसे हमरा का ताल त लेके भाग जितियाल हम तुरंत। तू बात के समझी ना यार, ई कहाँ जीते अभी? देख चांदनी, अभी हमरा लेट हुए था, अभी हमरा ट्रेन धरे ला हो। तू सबर कर, 2-3 महीना बाद अबो तो तोर मम्मी से हम बात करबो। ना, तू झूठ बोला ही, हमरा नाना लेके चलबही साथे तो हम जाके हरवा में कूद के मर जेबो। देख चांदनी, ज्यादा जिद मत कर। हम तोरा से वादा कैलियो तो शादी तोरे से करबो। ट्रेनिंग हमर कंप्लीट होवे दे तो आवा हो एक दिन तो तोर मम्मी से हम बात करबो। ए चंदन, चल चल, एकर चक्कर में ट्रेन छूट जीतो तो शादी ब्याह यहीं करते राजी में। ठीक हो चांदनी, टेंशन ना ले। जो हम विकासवा तर फोन करल करबो तो बात करा दिल करतो। अच्छा, तू चलल जाइत हही ने त हमहू अपन घरे चलल जाइत हिया। जहिना तू अबही ने, जहिना हम भी अबो अपन नानी ही। ठीक हो, जो फोन करल करिहे केकरो मोबाइल से। जवानों, आज वक्त है अपने वर्दी की असली कीमत चुकाने का। आज वक्त है अपने देश की मिट्टी का कर्ज उतारने का। ये लड़ाई सिर्फ गोली बंदूक की नहीं है, बल्कि ये लड़ाई आत्मसम्मान और हमारे झंडे की आन बान शान की है। वो समझते हैं कि हम डर जाएंगे, झुक जाएंगे, लेकिन उन्हें नहीं पता है कि हिंदुस्तानी फौजी कभी झुकता नहीं है। हमारे इरादे फौलाद के हैं और हमारा हौसला हिमालय से भी ऊंचा है। आज हर एक गोली जो तुम चलाओगे, उसमें होगा भारत माता का आशीर्वाद और हर कदम जो तुम बढ़ाओगे, वो दुश्मन के लिए खौफ बनकर गूंजेगा। अब मैं कोई आदेश नहीं दूंगा, क्योंकि सच्चा सिपाही अपने दिल की सुनता है और मुझे पूरा यकीन है कि तुम सबका दिल हिंदुस्तान के लिए धड़कता है। यस सर, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम। सिपाही चंदन, तैयार होना पड़ोसी मुल्क से लड़ाई लड़ने के लिए? यस सर, इसके लिए जान भी देना पड़े तो दे देंगे, लेकिन तिरंगा को कभी झुकने नहीं देंगे। शाबाश बेटे। जी सर, हम सभी जवान तैयार हैं। हम कभी पीछे नहीं हटेंगे। देश के लिए जान भी देनी पड़ी तो हम खुशी खुशी दे देंगे। मुझे अपने सैनिकों पर पूरा विश्वास है कि आप लोग पीछे हटने वाला नहीं है। सर, हमें अपने मिट्टी की कसम, हम गोली खाकर जवाब देंगे। औरत होना हमारी कमजोरी नहीं सर, बल्कि ताकत है। तुम्हारी ये हिम्मत ही है जो फर्ज को मजबूत बनाती है, लेकिन याद रखो, लड़ाई जज्बात से नहीं, दिमाग से जीती जाती है। जैसी आपकी आदेश हो सर, हम एक भी कदम बिना सोच के नहीं उठाएंगे। तो जाओ सभी अपना अपना पोस्ट की ओर। मेरे प्यारे बंधुओं, तुम लोग को ट्रेनिंग दिया जा रहा था ताकि हम लोग हिंदुस्तान में घुसपैठ कर सकें और आतंक मचा सकें और आज वो दिन आ गया है मिशन को अंजाम तक पहुंचाने का और मुझे विश्वास है कि तुम लोग इतना ट्रेंड हो गए हो कि इस मिशन में ज़रूर कामयाब होंगे। जी सरदार। आप हुक्म कीजिए सरकार, हम लोग एक पाकिस्तानी 10 हिंदुस्तानियों को सर कलम करके लेकर आएंगे। शाबाश जवानों! तो सुनो, अब वक्त बहुत कम रह गया है। 15 अगस्त बहुत जल्द आने वाला है। अब हिंदुस्तान की आर्मी इस घाटी में अपनी गतिविधि तेज करेगा, तो हमें सतर्क रहना है और मौका पाके हमला कर गोलियों से भून देना है। जी सरकार। तो सभी लोग अपना अपना पोजीशन ले लीजिए और मौका पाते ही हमला कर देना है। अय मम्मी। क्या हुआ ज्योति जी? I love you, okay. बताओ तो जरा सही भाई, मारे रह गेले रे। कैसे एकर आर्मी में नौकरी हो गेलै? कहे के चाहिए are you okay, तो कहा है I love you okay. ना ना, कोई दिक्कत नहीं है। आपको रहते हुए हमको कोई दिक्कत होगा? अच्छा छोड़िए, प्यार मोहब्बत के बाद में करिएगा। आगे दुश्मन की इलाका है, जरा संभाल के। अरे, दुश्मन को पता चल गया है। जवाबी फायरिंग शुरू करो। चंदन, ए चंदन, उठो चंदन, ए विकास, चंदन के गोली लगी है, जल्दी आओ। साले पाकिस्तानी, तुझे आज मैं छोड़ूंगा नहीं। चंदन, ए चंदन, उठो चंदन, तुमको कुछ नहीं होगा। ए ज्योति, पानी लेके आओ। बोंगाड़ी, संभल के, मैं आती हूँ। दीदी, उनको नीचे ले जाओ, तब तक हम मोर्चा संभालते हैं। साला आतंकवादी के औलाद, अब तुम लोग के माजा सिखाते हैं। न कहना, संकेतों में बतला देना। साथी घर जाकर न कहना, संकेतों में बतला देना। कहना संदेश आखिरी है, तस्वीर मेरा दिखला देना। साथी घर जाकर न कहना, संकेतों में बतला देना। यदि हाल मेरी माता पूछे तो जलता दीपक बुझा देना। यदि हाल मेरी माता पूछे तो जलता दीपक बुझा देना। इतनी पर भी वो न समझे तो आंसू तुम छलका देना। साथी घर जाकर न कहना, संकेतों में समझा देना। यदि हाल मेरे पापा पूछे तो हाथ को सहला देना। यदि हाल मेरे पापा पूछे तो हाथ को सहला देना। इतनी पर भी वो न समझे तो लाठी तोड़ दिखा देना। साथी घर जाकर न कहना, संकेतों में समझा देना। यदि हाल मेरी बहाना पूछे तो सुनी कलाई दिखा देना। यदि हाल मेरी बहाना पूछे तो सुन कलाई दिखा देना। इतनी पर भी वो न समझे तो राखी तोड़ दिखा देना। साथी घर जा।